जोहार संगवारी हो, आज हमन एक ऐसे सरपंच के बारे म बात करबो, जेकर चर्चा दिल्ली तक होवत हे। जी हाँ संगवारी हो, आप मन ल बता देथन कि महासमुंद जिला के सरपंच शत्रुघ्न चेलक ह सड़क के मांग ल लेकर केंद्रीय सड़क एवं परिवहन मंत्री नितिन गडकरी के आवास म लुढ़कत हुए पहुंच गे। अउ ये अनोखा प्रदर्शन ल देख दिल्ली वाला मन घलो हैरान हो उठिस। आप मन ल बता देथन कि ग्राम बमरूडीह के आश्रित ग्राम रामाडबरी ले बावनकेरा तक 2 किलोमीटर पक्की सड़क बर 2023 म 2 करोड़ 53 लाख 71 हजार रुपए के राशि स्वीकृत हो चुके रहिस हे, लेकिन टेंडर के प्रक्रिया नइ होए के कारण पक्की सड़क के निर्माण नइ हो पाइस। वहीं ये सरपंच ह छत्तीसगढ़ म संबंधित विभाग, अधिकारी अउ जनप्रतिनिधि मन से मांग करे रहिस हे। ये पक्की सड़क के शीघ्र निर्माण बर ग्रामीण मन ह चंदा इकट्ठा कर सरपंच ला दिल्ली भेजे रहिस हे, लेकिन मंत्री से मुलाकात नइ होले सरपंच ह कार्यालय म ज्ञापन सौंप दिस। वहीं इहां ग्रामीण मन के कहना हे कि बरसात के दिन म समस्या ह अउ बाढ़ जाथे, जेमे लोगन मन ला स्कूल आए जाए म परेशानी, गांव के लोगन मन के कहीं तबीयत खराब हो जाथे, त चारपाई म उठा के ओला अस्पताल तक लेगे जाथे, काबर कि इहां मोटर गाड़ी आए जाए म असुविधा होथे। खबर ये भी हे कि गांव म सड़क नइ होले गांव के युवक मन के शादी नइ हो पाते, काबर कि इहां सड़क नइ होए ले न कोनो ह बेटी देवय न लेवय, अउ लोगन मन ह ए गांव से रिश्ता करे बर बचथे। त संगवारी हो, ये अनोखा प्रदर्शन ऊपर आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू, अउ अइसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।